हेलो प्रणाम नमस्कार। हम राहुल भाई गोलू सोनी आज बतावे में बहुत खुशी हो रहा बा भैया हमरा के कि रउआ लोग के सपोर्ट के कारण आज हमार फेसबुक प्रोफाइल पर 22,000 फॉलोवर कंप्लीट भइल और साथ साथ में हमार यूट्यूब चैनल जीएसटी आर्मी लवर पर भी 1400 सब्सक्राइबर कंप्लीट भइल। और साथ साथ में एक और बड़ा खुशखबरी बा कि रउआ लोग के सपोर्ट के कारण ही हमार फेसबुक पेज पर भी 6200 फॉलोवर कंप्लीट भइल। तो रउआ लोग के हम शुक्रगुजार हई। रउआ लोग अगर सपोर्ट हमरा के न करती तो हम इतना बड़ा उपलब्धि हासिल न कर पैती। तो रउआ लोग हमरा छोट भाई के अपना गांव के लड़का के सपोर्ट कैला जा और इतना बड़ा उपलब्धि हासिल करे में रउआ लोग हमरा के मदद कैला। बस भैया ऐसे ही प्यार दुलार बनैले रहा कि छोटका भाई और तरक्की करे और उपलब्धि हासिल करे। रउआ लोग के योगदान से ही हमार लगातार वीडियो ट्रेंडिंग में चलता, 4-4 लाख 5-5 लाख व्यूज आवता। तो सब रउआ लोग के देन बा। अगर रउआ लोग हमार वीडियो के अगर पसंद न करती, हमरा के फॉलो न करती, हमरा के लाइक न करती तो हम भैया कोई बड़ा उपलब्धि हासिल न कर पाती। तो बस सब्र कुछ रउए लोग के देन बा कि हमार इतना बड़ा चैनल बनता और प्यार मिलता रउआ लोग से। बस भैया ऐसे ही बनैले रहिए इस छोटे भाई के कि छोट भाई और आगे बढ़ी और रउआ लोग के इंटरटेनमेंट खातिर एक से एक तरह तरह के वीडियो लाई। अगर रउआ लोग सपोर्ट हमरा के ऐसे करते रहवा तो हम बढ़िया से बढ़िया वीडियो लाई, कंटेंट लाई। अगर रउआ लोग हमार आवाज़ हमार रउआ लोग के सामने जाता तो रउआ लोग अगर अभी तक हमार चैनल के फॉलो न कैले बानी तो फॉलो कर ली। अगर हमार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब न कैले बानी तो